जय जोहार संगवारी हो, मैं हरव आप मन के अपन स्वरूप कुमेटी। आप सफो झन के स्वागत हे एक नवा ब्लॉग वीडियो म। त संगवारी हो, आवव आप मन ला ले चलथव हमर बस्तर के स्वर्ग में। मजाक है क्या? अरे हाँ, मजाक नहीं करत हूँ, सच में ले जाहूँ आप मन ला स्वर्ग में। त संगवारी हो, ये हरे हमर दंतेवाड़ा जिला के बचेली डोंगरी, जे हर समुद्र तल ले लगभग 3000 फीट के ऊंचाई में हे कथें। त संगवारी हो, ये वीडियो ला हमन 2021 में गे रहेन, विश्वकर्मा जयंती के दिन ही घुसेल देथें, तब बना रहेन। त आवव आप मन ला ई डोंगरी के सैर कराथव। अउ संगवारी हो, ये हरे विश्वकर्मा जयंती के अउ मूर्ति उर्ति मड़ाए रथें, तेकरा पूजा उजा करथें, तब के हवन करत रहिन ओ दिन ठंडा करे बर। अब ये हरे उहाँ के मूर्ति हर जगह मड़ात हे, हर अलग-अलग कंपनी हे, बीच-बीच में तिहाँ हर जगह मड़ात हे एमे। त हमन जा रहे हैं सबसे ऊपर वाला कंपनी में, त उहाँ के ये मूर्ति हरे, अउ मस्त सीन बना रहिन हे। ये एस्ट्रोनॉट हरय एमन, अंतरिक्ष में जाथे ते एस्ट्रोनॉट। त चलव चलथन आप मन ला स्वर्ग दिखाए बर। अउ ऐसे कुछ नज़ारा हे वो डोंगरी के। उहाँ ना पानी बादल मन एकदम छियाथे हाथ मन में। अउ उहाँ के माटी मन ना एकदम लाल लाल, अउ लाल होबेच करही, काबर कि उहाँ लोहा फतरा पाए जाथे एकदम शुद्ध क्वालिटी के। अउ उहाँ के रुख राई मन ना ज़्यादा नहीं बाढ़े, बौना बौना होथे, काबर कि उहाँ आयरन के मात्रा बहुत ज़्यादा हे ना। अउ ये हरे उहाँ के रास्ता, जे मेन कंपनी में जाए के, ये पूरा डोंगरी भर के रास्ता हरे हे। त आप मन देख सकथव, बहुत ज़्यादा भीड़ रथे विश्वकर्मा जयंती के दिन। संगवारी हो, ये हरे उहाँ प्रोसेसिंग यूनिट, जो रेलवे पटरी के असन होथे, अउ उहाँ से लोहा फतरा मन ला नीचे उतारे जाथे। त संगवारी, आओ चलथन, ये हरे उहाँ के चौक, सबसे ऊपर टॉप में हे, ते चौक हरे। अउ इहिचे पूरा खाना पीना के जुगाड़ रहे रथे, खाना वाना खाए के, नाश्ता वगैरह सब मिलथे फ्री में। अउ नाश्ता में वही चिवड़ा विवड़ा कुछ देथे। अउ ये जो ऊपर दिखत हे ना, उहाँ गार्डन हे, तिहाँ मस्त जुरासिक पार्क टाइप के हे, मस्त डायनासोर वगैरह कुछ कुछ मूर्ति बना हे। अउ ये कुछ ऐसे हे, इहाँ पूरा पटरी हे, प्रोसेसिंग यूनिट हरे, रेलवे पटरी के असन हे। त आप मन देख सकत हव, कतिक सुंदर नज़ारा हे। अउ ये बादल मन पूरा डोंगरी मन ला छिया हे, ऐसे कुछ नज़ारा हे। अउ लास्ट में आप मन ला एक स्पेशल चीज़ दिखाऊँ, तेला बहुत कम झन देखे ला मिलथे, अउ जे ऊँचे जाही तहीच ह देखही, काबर कि वो चीज़ ह हर जगह नहीं मिले। सड़क में तो बहुते कम मिलथे, वैसे खदानेच में मिलही वो। अउ उहाँ बहुत ज़्यादा भीड़ रथे, काबर कि आप मन देख ही सकत हव, वहाँ दे कतिक ज़्यादा गाड़ी हे, वो दिन बहुत ज़्यादा भीड़ रथे। अउ ये हरे संगवारी हो, उहाँ के खदान, जिहाँ ले बहुत सारा लोहा फतरा मन ल निकाल डारे हे, काबर के हाथ पूरा गड्ढा हो गए हे, अउ इहाँ पानी भरे हे पूरा, बहुत बड़े एरिया हरे। एला ब्लास्ट करके निकालथे पूरा। त संगवारी, ये हरे उहाँ के मॉन्स्टर गाड़ी, जेला आप मन बहुत कम देखे हव, अउ वहीं जाथे तहीच ह देखथे गाड़ी मन ला, काबर के एकर चक्का बहुत बड़े। मैं तो देखे हूँ, दंग रह गया हूँ। पहली बार अपन बबा जनम नहीं देखे रहे हूँ बड़ी बड़ गाड़ी। त वो आप मन देख सकत हव, ये मॉन्स्टर गाड़ी हरे, जो बहुत ज़्यादा लोड रथे, अउ तहन बड़े-बड़े चट्टान वाला लोहा फतरा मन ला अपन प्रोसेसिंग यूनिट में लाके उलचथे। त संगवारी मन, आप मन देख ही सकत हव कि ए गाड़ी के सामने हमन तो एकदम छोटे नजर आथन, ओकर सामने हमन कुछ नहीं हन। ओकर चक्का वाला तो देखो।